ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजं होतारं रत्नधातमम् अग्निः पूर्वे भिरिषिभिरेड्यो नूतनैरता सदेव एह वक्षति अग्निना रायमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम् अग्नेयै यज्ञमध्वरं वश्वतः परिभूरसि स इद्देवेषु गच्छति अग्निर्होता कविक्रतुस्सत्यश्चत्रश्रवस्तमः देवो देवेभिरागमत यदङ्गदाशुषे त्वमग्ने भद्रं करिष्यसि तवेत्तत्सत्यमङ्गिरः उपत्वाग्ने दिवे दिवे दोषा आवस्तर्धिया वयं नमो भरन्त एमसि राजन्तमध्वराणाङ्गोपामृतस्य दिदिविं वर्धमानं स्वेदमे स नः पिते पशूनवेग्ने सूपायनो भव स च स्वानस्वस्तये वायवाया आहिदर्शत। हरि ओम।